97,700 मंगर में 97,700 मंगर में 97,700 मंगर में हो गई। हो गया। आप 5 को नंबर और लंगर में लगाओ तो लगाइए भाभी, ये लग जाएगा। उठाइए ना, उठाइए ना, उठाइए ना। हेलो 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 के बोलतनी चिंजा के हमार राजा जी बोलतनी ना तो तर प्रजा जी बोलते नहीं कहे गृह लक्ष्मी। ए जीरा और गोर छुके हम गोल लगतनी। अरे जाई हो जाई हो। ध्यान दो नेटवर्क कटता। ओहो कितना भाग्यशाली मेहरारू बारू। हाँ कि अपना मर्द के गोड़ छू के गोड़ लगे के तारा लगे बा। हाँ शक्ति 25 बरिस बियाह भइला भई। हाँ इनका मेहरारू गोड़ खोजते रह गइली गोड़ लगे के आज ले ना मिले। वो जनली कि मुर्गा का पंजा हो। ए राजा जी हाँ रहो तो बाहर जाके साफ हमरा के भुलाई गइल बनी। का हो गई। कहनी कि ठंडी में आए हाँ ठंडी बीतले कहता हाँ फागुन आ गइल। हाँ ए राजा जी अब तो रहो घरे चलाई। अरे तो हम अभी नहीं तो बाबू बाड़े नु कह समाचार घर के। घर के समाचार पूछे तनी। हाँ हम तो घर से परेशान हो गइल बनी। का हो गइल बा घर में। का हो गइल बा। हाँ रहो अपन आंखें से न देखी। वीडियो कॉल उठावा तो रिसीव करो। होने हो अब लड़का चौदर तान के सुतल बा है ना कर है ना केना। अरे मोटका सरवा उठ तनी होने कर तो हो आहो कुर्सी लौकता लंगड़ा के निये गो नहीं बका। ए राजा जी हाँ अब दूर रह के जन तर पाई। हाँ अब रवा जल्दी से घरे चले। हाँ तनी मीठ बोला तो। ए राजा जी कहो कि अब जियल न जाई हाँ ई दिल के कैसे समझाई। हाँ अब जियल न जाई हमसे ई दिल के कैसे समझाई। हाँ दिलवा में तो तू ही बसल बारा। हाँ तारा के हम कैसे भूलें। ठीक ट्रेन रहला। कटा के टिकट पावत नहीं हो। हाँ ठीक करबर टिकट कटा के अइतन तो जल्दी आ जइतो। हाँ ट्रेनवे कटा के आ जीबो झट से आ जइबो। 2 लाख के केस करो। हम देवे मेहरारू कहते के बोलबा मंजेश भैया नया गीत सुन। हरिकेश भैया एक तो अरे चार हली जवानी कि दूसरे है दूर रहू एक तो चार हली जवानी दूसरे दूर रहू ऐसे पूछा तानी रउआ से होली खेलब का फोटोआ ऐसे पूछा तानी रउआ से होली खेलब का फोटोआ
रुपया के पुरस्कार हमरा राहुल बाबा आ 500 रुपया के पुरस्कार हमरा मंजेश भैया दिले बा आ सुमित बाबू हमरा 1000 रुपया के पुरस्कार दिले बा नारायण जी बना के राख बाबू मेहरारू कहत के बोला मुआ चढ़ल फागुन सभे डूबल बा रंग में चढ़ल फागुन सभे डूबल बा रंग में चढ़ल फागुन सभे डूबल बा रंग में हमारा तटी को नहीं कोई कम नयंग में हमारा तटी को नहीं कोई कम नयंग में अरे भाई कम नयंग में पानी पर सन हम रौरा सो भौआ से ऐसे पूछो तानी रौआ से होली खेलब का फोटो ऐसे पूछो तानी रौआ से होली खेलब का फोटो बसंती बयार मोहर सोना सब फुलाई बसंती बयार मोहर हो पिया ओइला रत ताती दिबयाई ओइला रत ताती सोनू संगदिल जी का हम धन्यवाद दे विदेश में रहते हुए भी हमने खातिर समय निकाल लेते नहीं गीत भेज देते नहीं सुमित बुब्बू के हम एक गीत बुब्बू हम बुब्बू कहले सुमित बुब्बू राउर बाबू हमारे बुब्बू संगदिल जी जाए गजब गजब रचना रुआ कर देता है बहुत सुंदर लड़का सुमित है बिना मरद के पवन हो खेला होली बिना मरद के कौन हो खेला होली सोनू संग दिल तुनी रौरे न बोली सोनू संग सोनू संग दिल तुनी रौरे न बोली बबुआ का मामा रहल बानी आहा अरे रौरे न बोली हल चलियो जित दरद हल चलियो जित दरद जत नहीं खेदौआ से ऐसे पूछो तनी रौआ से होली खेलब का फोटो
उचराई रोज पौआ से होली खेलब का फोटोआ उचराई रोज पौआ से होली खेलब काहे भाई संगा नहीं को गो तारा लगे ऐसा नहीं को गीत हाँ? वाला करने के सीख भी तनी सीख जा